जितने भी मसाइल बयान किए जाते हैं इंशाअल्लाह अल्लाह ने चाहा तो मेरी इसी एक वीडियो के अंदर उन सब का जवाब आपको मिल जाएगा और आप कल भी इत्मीनान महसूस करेंगे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। इंटरनेट पर आपने देखा होगा कि बहुत से लोग हैं जो सुबह शाम एक फितना गरी करते हैं, ये मुर्दे नहीं सुनते, या आप इनको सुना नहीं सकते, ये ज़िंदा नहीं है, ये मुर्दा, इस तरह की वगैरह वगैरह बातें करते हैं। और इस तरह ये होता है कि अगर इनकी आप 500 वीडियो भी देखें तो उनके अंदर मुड़ मुड़ कर यही बात बयान हुई होती है और बाकी पूरा इस्लाम उनकी उससे वो आउट होते हैं। और इनमें छोटे लोग भी हैं और फिर इनमें कुछ बड़े लोग भी हैं जिनको उलमा समझा जाता है। तो मैं आज इस पर बात करूंगा। मैं जो आज वीडियो आपके साथ शेयर करने लगा हूं, इस तरह के जितनी भी आयात बयान की जाती हैं, जितने भी मसाइल बयान किए जाते हैं, इंशाअल्लाह अल्लाह ने चाहा तो मेरी इसी एक वीडियो के अंदर उन सब का जवाब आपको मिल जाएगा और आप कल भी इत्मीनान महसूस करेंगे। मैं आज सबसे पहले आपके सामने सूरह आल इमरान की आयत नंबर 7 आपके साथ शेयर करता हूँ। इसमें अल्लाह ताला बयान फरमाता है कि कुरान मजीद के अंदर 2 तरह की आयात हैं, एक मोहकम है और दूसरी मुतशाबिहात हैं। और मोहकम आयात वो वाली होती हैं जिनका माना बिल्कुल साफ़ और क्लियर होता है, जैसे कि नमाज कायम करो, ज़कात दो, हज करो, जुआ शराब बदकारी इनसे बचो। तो यानी कि इसमें कोई इबाहम नहीं होता। जैसे ही आप सुनते हैं हर छोटा अनपढ़ पढ़ा लिखा हर बंदा इस माना को समझ जाता है और किसी किस्म का कोई इबाहम नहीं पैदा होता। दूसरी आयात अल्लाह ताला फरमाता है कि मुतशाबिहात हैं। मुतशाबी का मतलब होता है, मुतशाबिहात का मतलब होता है जब आप किसी से तशबीह देते हैं, उससे मिलती जुलती चीज़ से आप तशबीह दे रहे होते हैं। मतलब इस तरह इसका ये होता है कि कुछ आयात ऐसी होती हैं जिसके अंदर माना के कई एहतिमाल होते हैं, यानी कि एक से ज़ायद एहतिमाल होते हैं। उसका ये माना भी हो सकता है, ये भी हो सकता है और ये भी हो सकता है। तो वो अल्लाह ताला फरमाता है कि ये जो लोग कुछ लोग जो फितना परवर होते हैं, जिनके दिलों में बीमारी होती है, अल्लाह ताला दरअसल उनकी बीमारी को चेक करने के लिए अल्लाह ने मुतशाबिहात आयात डाली हैं, वरना अल्लाह ताला सारी मोहकम आयात डाल सकता था। लेकिन फिर लोगों का जिनके दिलों में बीमारी है उनका पता कैसे चलता? तो असल अल्लाह ताला फरमाता है कि जिनके दिलों में कज्जी है, टेढ़पन है, बीमारी है, और वो क्या करते हैं कि वो सिर्फ मुतशाबिहात आयात की पैरवी करते हैं, फ़कत फितना गरी की नीयत से। अल्लाह ताला फरमाता है कि ये फितना परवर लोग हैं, उनका मकसद यहाँ से कुरान मजीद से हिदायत लेना नहीं होता, वो फितना गरी करते हैं। और आप देखते हैं सोशल मीडिया पर सुबह शाम ये फितना गरी कर रहे होते हैं, आमतुन्नास को परेशान करते हैं। आगे चल के अल्लाह ताला फरमाता है कि ये जो हिदायत है कुरान मजीद से, इन मुतशाबिहात आयात से हिदायत सिर्फ अहले दानिश को मिलती है। जिन लोगों को अल्लाह ने अच्छा दिमाग दिया है, इंटेलिजेंट हैं, ज़हीन है, वो लोग तो इससे फ़ायदा उठा लेते हैं, वो हिदायत उनको मिल जाती है। मगर वो लोग जो मोटे दिमाग के लोग हैं वो फिर इसी तरह की फितना गरी करते रहते हैं। तो ये यहाँ पर अल्लाह ताला ने ये बात भी बता दी है कि ये लोग ज़हीन नहीं होते, बेवकूफ़ किस्म के लोग होते हैं जो इस तरह की फितना गरी करते हैं। इनके दिमागों के अंदर कोई, दिलों के अंदर कोई टेढ़ होता है। यहाँ पर मैं आप जो मुतशाबिहात आयात हैं उनका मैं आपके साथ थोड़ा सा जिक्र करता हूँ। एक सूरह बकरा की आयत नंबर 18 है, जिसमें अल्लाह फरमाता है सुम्मुन बुकमुन हुमयुन फहुम ला यरजून। अल्लाह फरमाता है ये जो काफिर लोग हैं ये बहरे, गूंगे और अंधे हैं, बस वो राय रास्त की तरफ नहीं लौटेंगे। आप देखें अल्लाह ताला उन काफरों के बारे में फरमाता है कि ये बहरे, गूंगे और अंधे हैं। आप सब जानते हैं कि वो जो मुशरिकीन मक्का हों या आज के काफिर हों, ये बहरे, गूंगे और अंधे नहीं होते। इनकी आंखें भी होती हैं, इनकी ज़बानें भी होती हैं, इनके कान भी होते हैं, मगर ये कि अल्लाह ताला ने इनको तशबीह दी है बहरे, गूंगे और अंधे होने से कि जिस कान उसके हिदायत की बात सुन नहीं सकते और हिदायत को वो देख नहीं सकते, पहचान नहीं सकते अपनी आंखों से, इसलिए फरमाया कि ये अंधे, बहरे और गूंगे हैं। तो दूसरी बात ये देखें, अब इससे मुराद हकीकी मानों में अंधा, बहरा और गूंगा होना नहीं है, इस बात को आपने ज़हन में रखना है। फिर इसी तरह से आप ये देखें अल्लाह ताला खुद कुरान मजीद में सूरह बकरा की आयत नंबर 26 में अल्लाह फरमाता है कि युदिल्लु बिही कसीरन व यादी बिही कसीरा। अल्लाह फरमाता है कि अल्लाह ताला एक ही बात के ज़रिए बहुत से लोगों को गुमराह ठहरा देता है और बहुत से लोगों को हिदायत देता है। यानी कि आप ये देखें कि अल्लाह ने पहले गुमराह लोगों की बात की, आयत एक ही होती है, यही आयात होती है, इन्हीं आयात को पढ़ के बहुत से लोग गुमराह होते हैं और बहुत से लोगों को अल्लाह इन्हीं आयतों से हिदायत दे देता है। तो अब उसके बाद मैं आपके सामने सूरह नमल की जो सुबह शाम फितना गरी करते हैं, जो मुर्दे नहीं सुनते, आप सुना नहीं सकते, तो सबसे पहले आपको देखूं, ज़रा तसल्ली से इस बात को सुनिएगा। सूरह नमल की आयत नंबर 80 इसको कोट किया जाता है, कहा जाता है कि बेशक आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुर्दों को नहीं सुना सकते और ना ही बैरों को, जबकि वो पीठ फेर के भाग रहे हो। अब देखें आयत खुद बताती है कि ये मुर्दों के बारे में नहीं है, लेकिन तो अब देखें वो कहते हैं, वो बात आई है कि वो पीठ फेर के भाग रहे हैं। अब अजीब मुर्दे हैं जो पीठ फेर के भाग रहे हैं। कभी आपने मुर्दों को पीठ फेर के भागते हुए देखा है? अगर इससे मुराद वाक़तन मुर्दे ही हैं, वो जो कब्रों में दफन है वही मुर्दे इससे मुराद हैं, तो कभी जो है वो मुर्दों को भागते हुए आपने देखा? आपने कभी भी नहीं देखा कि मुर्दे भागते हैं। तो लिहाजा अल्लाह ताला ने यहाँ मुर्दों ये तशबीह दी है उन मुशरिकीन मक्का को जो आपको देखकर भाग जाते हैं, नसीहत का कलमा सुनना नहीं चाहते। तो अल्लाह ने फरमाया कि ये एक तो मुर्दे हैं, यानी कि, और दूसरा ये बहरे हैं। मतलब ये होता है कि मुर्दा जो बंदा मर जाता है तो उसका पलट कर दोबारा जिंदा होना नामुमकिन हो जाता है। तो अल्लाह ताला दरअसल ये बताना चाहता है कि इन
سے کوئی امید نہ رکھیں کہ یہ ہدایت قبول کریں گے. یہ ان مردوں کی مانند ہے جو مر چکے ہیں. اب جب تو جس طرح مردہ زندہ نہیں ہو سکتا اس طرح یہ ہدایت کی طرف یہ کافر لوگ نہیں آ سکتے. اسی لیے یہ آپ سے پیٹ پھیر کے بھاگ رہے ہیں. آیت خود بتاتی ہے کہ یہ زندوں کی بات ہو رہی ہے اور یہ متشابہات میں سے ہے. تو لوگ اس کا کیا کرتے ہیں کہ وہ جو مردے ہیں زندہ نہیں سنتے, جس سے تشبیہ دی گئی ہے وہ لفظوں سے ظاہری لفظوں کا معنی لے کے تو لوگوں کو بھی گمراہ کرتے ہیں اور خود بھی جان بوجھ کر گمراہی کا راستہ اختیار کرتے ہیں. پھر آپ دیکھیں سورہ فاتر کی آیت نمبر 22 میں اللہ فرماتا ہے اور زندے اور مردے برابر نہیں ہو سکتے. اللہ جسے چاہتا ہے سنا دیتا ہے اور آپ ان لوگوں کو نہیں سنا سکتے جو قبروں میں ہیں. اب یہاں سے وہ کیا کرتے ہیں, کہتے ہیں دیکھیں اللہ صاف فرما دیتا ہے کہ زندے اور مردے برابر نہیں ہوتے اور اللہ جسے چاہتا ہے سنا دیتا ہے اور آپ جو ہے وہ انہیں نہیں سنا سکتے جو قبروں میں ہیں. تو یہاں سے بھی مراد یہی ہے کہ زندے اور مردے برابر نہیں ہو سکتے. مطلب یہ کہ جو لوگ ہدایت قبول کرنے والے ہوتے ہیں وہ اور جو ہدایت قبول نہیں کرتے یعنی کہ کافر اور ایمان والے برابر نہیں ہو سکتے. اور پھر اللہ جسے چاہتا ہے سنا دیتا ہے, مطلب یہ ہے کہ اللہ جسے چاہتا ہے ہدایت دیتا ہے. اور پھر اگلی بات ہے اور آپ ان لوگوں کو نہیں سنا سکتے جو قبروں میں ہیں. یہاں قبروں سے مراد وہ لوگ ہیں کہ جب کوئی بندہ دنیا میں ہوتا ہے, اندھا بہرا گنگا ہوتا ہے, تو اس کی پھر کوئی امید ہوتی ہے, کوئی علاج ہو سکتا ہے اس کے اندھے بہرے پن کا, گنگے پن کا. مگر جس وقت وہ مر جاتا ہے تو اس کی امید ختم ہو جاتی ہے اور ڈاکٹر کہتے ہیں یہ مر چکا ہے تو اب اس کو آپ لے جائیں, تو وہ ڈیڈ باڈی ہوتی ہے. لیکن جس وقت آپ اس کو اٹھا کے قبر میں دفن کر دیتے ہیں اب تو اس کے پلٹ کر دنیا میں آنے کی امید سرے سے ختم ہو جاتی ہے, مکمل طور پر ختم ہو جاتی ہے. تو دراصل اللہ تعالیٰ یہاں پر علیہ السلام کو یہ بتانا چاہ رہا تھا کہ حبیب آپ ان لوگوں کو نصیحت کا کلمہ سناتے ہیں, ان کو تبلیغ کرتے ہیں, ان کو ہدایت کی طرف بلاتے ہیں, مگر یہ ان قبروں کی مانند ہو چکے ہیں. تشبیہ دی ہے اللہ نے قبروں سے کہ جس طرح قبروں میں مردے پڑے ہوئے ہوتے ہیں پلٹ کر دوبارہ زندہ نہیں ہو سکتے, بالکل اسی طرح یہ جو مشرکین مکہ ہیں یہ پلٹ کر ہدایت کی طرف نہیں آ سکتے. تو یہ آیات متشابہات میں سے ہیں. یہ متشابہ آیات کا مطلب یہ ہوتا ہے کہ ان کے ظاہری لفظ کچھ اور ہوتے ہیں, معنی ان سے مراد کچھ اور ہوتا ہے. اور سمجھنے کے لیے سورہ نمل کی آیت نمبر 80 یاد رکھیے گا کہ جس میں اللہ فرماتا ہے کہ یہ آپ مردوں کو نہیں سنا سکتے اور نہ بیروں کو, اور آپ وہ پیٹ پھیر کے آپ سے بھاگ رہے ہیں. جو پیٹ پھیر کے بھاگ رہا ہو وہ کبھی مردہ ہوتا ہے؟ یعنی کہ تھوڑے سے بھی اگر کامن سینس ہو تو انسان کو سمجھ آ جاتی ہے کہ اس مردے سے مراد وہ مردہ نہیں ہے جو مر چکا ہے, اس مردے سے مراد وہ لوگ ہیں جن کے دل مردہ ہو چکے ہیں, جو ہدایت کی طرف پلٹ کر آنا نہیں چاہتے. تو یاد رکھیے گا کہ یہ جتنے لوگ ہیں صبح و شام فتنہ گری کرتے ہیں یہ متشابہات آیات کی پیروی کرتے ہیں. اور اس کے علاوہ بھی یہ جتنی آیات اس سے ملتی جلتی ہیں, آپ میری بات کو پر اعتبار نہ کریں, آپ مفسرین کو اٹھا کے پڑھیں. کل مفسرین نے یہی بات لکھا ہے کہ اس سے مراد مشرکین مکہ ہیں. یا تو پھر یہ سارے مفسرین غلط ہیں, جھوٹے ہیں, اور یہ چند فتنہ پرور لوگ ٹھیک ہیں جو صبح شام فتنہ گری کرتے ہیں تو وہ خوش ہوتے ہیں اور ان کا تکبر کرتے ہیں. تو اللہ تعالیٰ پھر آگے وہ بتاتا ہے یہ متکبر ہیں, اور پھر اللہ جب ان کو روز محشر ان پر وہ عذاب ڈالے گا اپنا تو پھر ان کا وہ جو تکبر ہے اس دن ختم ہوگا. تو یہ چند دن کی بات ہے, حشر کا دن آنے والا ہے, خود ان کو پتہ چل جائے گا کہ مردے سنتے ہیں یا نہیں سنتے. ورنہ تو حدیث موجود ہیں کہ جو مردہ ہے قبر میں جو دفن ہوتا ہے وہ تو جو بندہ وہاں جاتا ہے تو اس کو جانتا بھی ہے اور پہچانتا بھی ہے اس کو. حدیث موجود ہیں اس پر, تو آپ کے سلام کا جواب دیتے ہیں مردے, تو وہ ان کی روح ہوتی ہے جو کہ آپ کے سلام کا جواب دیتی ہے. تو بہرحال یہ یہاں مردوں سے مراد یہ ہے کہ جب بندے کے جسم سے روح نکل جاتی ہے تو پلٹ کر دوبارہ اس کے جسم میں نہیں ڈالی جاتی اس دنیا میں. بالکل اسی طرح یہ جو مشرک اور کافر لوگ ہیں مکہ کے لوگ, یہ اتنے دور جا چکے ہیں ہدایت سے کہ یہ پلٹ کر ہدایت کی طرف نہیں آ سکتے, گویا کہ یہ مردوں کی طرح ہیں. تو اللہ تعالیٰ سمجھنے کی توفیق عطا فرمائے. جزاک اللہ.